मेहरबान कदरदान सदरदान हम आ चुकल बानी हम अपन शहर बेतिया में। वैसे पहले न हम सब कुछ पता करके आए रहनी कि लाइट आवता कि नहीं आवत, तो सब कहले रहसन कि लाइट कंटिन्यूअसली आवता। और जैसे ही आईनी नु तैसे ही लाइट भक भक दे काटे लागल। ताई ना गल रहनी जापान नु, तो वही जहाँ से लेके आए रहनी बड़का पंखा आ लगा दिले रहनी। तो देखी ना अपना ही हवा देता, लेकिन हमरा के हवे नहीं खेते। मन तो करता कि इनको हड्डी गुड्डी तोड़ के आ छटका दी। एकरा चलल आ ना चलल बात बराबरे हो गए। इला हम सोची ना कि बॉटम टिपिए देता नहीं, जा रेस्टे में रहत तू। बरहुआ लोग इनसे का छुपाई, हमर कम कुखुद बा। मने खाना लेवे जानी नु तो मम्मी हमरा के थोप थोप के दे देवेली। ई बात हम बोलबो कैले बानी कि कबो हमरा बुझाता नु हम खाते खाते ही चल बसे। हमार घर में नु सब काम एकदम परफेक्ट होला। जैसे कुर्सी रखे वाला चीज बा नीचे, लेकिन रखाला सीधे बेडशीट पे। हर चीज के नु बहुत मान जान करनी सन। हमार आदत बाटे कि हम फ्रिज खोल के नु कुछो ना कुछो चटका लेवनी। तो गईनी नु खोल के देखेला, लेकिन कुछो मिलबे ना कइलो। आज के तो बढ़िया से बाजा बज गइल है हमर।